दई, शादी के पहली कतका सुंदर दिखत रहे, अब तो एकदम कइसे दिखे लगे। रात दिन इहाँ काम बुता में एकदम खसट्टी पर गे हँव असला। पहली तो मोर घर में एक ठन आड़ी काड़ी नइ करत रहे, फेर जब ले इहाँ आए हँव, दिन रात बुता काम में दर्रत रहत हँव। ए भौजी, कइसे कुरिया म खुसरे खुसरे काय करत हस? ते दिन रात मेकअपे करत रहथस का? वो बाबू ह चिल्लात रहिस, खाली मेकअपेच करत रथे, फैशन सजई सवई में एकर ध्यान ह रथे कहिके। जब ले आए हँव तोर घर रात दिन कमात तो हँव, फेर तुमन तो रात दिन मोर मेकअप के पाछू परे रहिथव। त ते कतना अच्छा सजत रहथस भौजी, तोर मेकअप ल नइ कहिहूँ, एको कनिक कहिल कर देतेस, अउ महूँ तो करन लागथों ना तोर संग में। करे लागथस त कइसे? ननद अस त करे बर नइ लागबे का, मैं अकेल्ला कमात रहूँ? अई त कहात हँव कमाथों करके। अई दई, महूँ शादी के बाद इसने सजहूँ तहान ना। हाँ, कतना सुग्घर दिखत हस भौजी, तोर झुमका कहाँ के? भैया ले दिस का? तोर भाई ले। मइके के। त इसने काबर टेरहा गोठियाथस या? मैं कतका मस्त गोठियाथों, एके झन भौजी त आस मोर। त मैं का टेरहा गोठियाथों, महूँ तो सोझ गोठियाथों, तोर भाई थोड़ी लाके दे हे, मोर मइके ले लाहे, मोर मइके ले लाहे कहत हँव। हाय, मोरो बिहाव होही तहान तहू मन मोर बर लुहू ना भौजी। हाँ, हमन काबर लेबो? त तिही मोर महतारी हरस त नी लेबे, अब मोर माँ रहतिस त मोर माँ लेतिस। भौजी भी तो माँ समान रहतिस ना, ओकर सेती त अतना मया करथस। मैं जानत हँव इसने टेढ़ा टेढ़ा गोठियाथस, लेकिन ते बहुत मया करथस। भौजी कभू माँ नइ बन सके अउ ननद ह कभू बहिनी नइ बन सके। ले ठीक हे, अतनी सज सवर अउ कहीं लगाए बचे ना त लगा लेबे अउ जल्दी आबे। बाबू ह चिल्लात रहिस काम बूता नइ करे, अतना जहाँ ले बर्तन ह तक पड़े के, मैं मांजत हूँ, आके धोन लागबे। हाँ। जा। जेला देख तेन एक घर में मोर मेकअप के पाछू परे रहिथे। सिर्फ हो गया हूँ मैं। मेकअप ही करते रहबे, धन हमू ल खाना देबे जी। शांति से मेकअप तक नइ करन दव तुमन। छेन देबे के ना, कोचकत रहिथव। अरे यार, मेकअप के बेरा मेकअप करे करना। अभी मैं एकदम राहत कार्य ला आत हूँ ना, काम करके गोदी कोड़े हूँ। त कुछ खाना वाना तो दे, तो सजई संवरई राख दे रहा अभी। चल मोला खाना दे दे। नइ दँव, जा तोर बहिनी हे, ओखर करा मांग ले। रात दिन मोरे पाछू पड़े रथव। मोर घर में कतका रानी सही रहँव मैं हूँ। अउ नौकरानी बना के रख डारे हव। अरे यार, ते बार बार, ते इसने काबर कथस बार बार? त अउ कइसने कहँव? सही बात हे तो कहत हँव। दुनों झन बइठ के खाना ल खाबो त कइसे अच्छा लागही, है ना? ते मोर बहिनी ल बीच में लानथस यार। चल ना खाना दे दे। मैं कहि देंव ना, मैं नइ दँव, जा। मत रिसा जानू, चल खाना दे दे। मैं नइ। हट। हाँ का बाबू, खिलौना मन ला लइका सन खेलत हस, ते एक हाथ खिलौना लेके ले आने हस अभी रे। Oh no! बेटी, मैं तो पता नहीं है। नाती को, नाती हो जाए ना। मतलब मैं बुआ बनने वाली हूँ? ये तब बेटी, पैसा कौड़ी नहीं रही थी, धीरे, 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 ये बाजार के तेला लाने हो ये ले। हाय, बड़े तेला, तेला एडवांस पहला लाने हो, बड़े। मस्त हे बाबू। ये तो मैं भौजी करा मिल के आत हूँ। हाँ, बेटी, हाँ। हाँ। कुछ पता नहीं करूँ, मैं पता नहीं है काय होथे, काय होने वाला है। अरे भाई, धीरे धीरे कहीं चीज ल सकेल बे। पहली पहला नाती है। ये काय कर सकते हैं? दिमाग खराब करत रहता। काय हो बेटा? काय होगे, काय होगे कथस? लइका मन सही भुलाय रहथस भाई। अरे बेटा, नाती वही है नहीं। अरे धीरे धीरे ये नानू का तो रे। अरे त अभी तो नहीं आथे ना, ओतका दिन के आत ले जुन्ना हो जाए। नहीं होय बेटा, एकदम वाला है रे, ऊंचा वाला है। सहित के लेदार जाओ, ये ला ट्रक ला घलो। नहीं है बेटा, आने वाला है, भारी खुश हो रे, का हाँ, भारी खुश हो। देख ले एकदम, एकदम बजाही नाती है। Oh no! ये बजाही एकदम बजाही नाती भारी है। बजे। सुन ना का? कैसे एकदम गुस्सा गुस्सा करत रहथे का? महूँ कैसे पसंद नहीं आ, दिन रात कैसे फैशन को समझाते हो, समझाते नहीं रे। Oh no! दिन रात को रही, तो पाउडर लगाई। मैं तोला कहीं कहीं की ना, ओला कहीं नहीं, दमादम दे देती तैसे ये मारपीट झन कर बेटा, ओला प्रेम से समझाते का। मोला एक कभी पसंद नहीं आय, मैं कहीं कहि दी ते बाबू हा गलत यही तो मांगे गे हस, दारू पी के मांगे गे हस। Oh no! आय हस। हाँ, कर बेटा, बने ना रंग रूप हर बने दिखत रे, मैं दिन रात में पाउडर हूँ। रंग रूप ला चापो हमन ह। प्रेम से सब साफ ठीक हो जाही बेटा, समझा। इहाँ कुछ आड़ी काड़ी नहीं करन देन का, फिर उसने करत रथे, मोर दिमाग खराब हो गया। एक ठन होती हो गए, 4-5 महीना चलत ही, अउ आड़ी काड़ी। कैसे होई? सब घर के बहिनी दीदी मन ला देखथों, सब अपन अपन काम करत रथे भाई। एक से एकदम घुरघुरही गतर के मांग डारे हो क्या? ओह नो! समझाए कर भाई, अब मैं कहूँ तो एक ठन वो बदनाम हो जाहूँ बेटा। समझाबे, समझाबे। काला समझाहूँ गा, वो हम आय बाय के धरते। वो दिक्कत हो, बाजार उनी मत लेत रह। अभी नोनी होही धन त नोनी बाबू नहीं होही। सके रे, नोनी बाबू फेर अंतर करत हन। अंतर तब नोनी बाजा बजाही का? येला नहीं चलाय सकी। नोनी टरक चलाई। मार के क्या कहूँ बड़ा विचित्र। मत ले रहा, अभी खर्चा वर्चा मत करे रहे, तो कैसे करके घर चलात? हाँ, हाँ, खुशहाली बर हम कुछ भी करबो, जे नहीं रोक सकत हैं। ओह नो! बीच में जो भांजरी झन पारे करो। राहत कार्य में पानी पियाय बर जात रहे, वहू ल बंद कर दे। बाजा सुरुंजी के मारे, खिलौना के मारे। नान नान चीज बर बोलत रहो बेटा, नान नान चीज बर बोलत रहो संगत। मोला का मार डाला। बड़े हो गए, तब लइका बना के रखती है। शरीर निकल करे ला। ये तो आँख दिखते नहीं बा। भौजी, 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 मैं बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ, बहुत खुश हूँ भौजी मैं। तैं काबर अतेक खुश होवत हस? काबर कि मैं बुआ बनने वाली हूँ। अब तोला ना भौजी कुछ काम करे के जरूरत नहीं, मैं हर काम कर लूँ। बस ना घर में बैठ के आराम करबे, ठीक है? ले, ठीक है। ले, मैं करत हूँ। मोला भूख नहीं लागत वो। सियान आदमी पचे नहीं, का करबे? ओह नो! मैं तोला बोलत बैठे रही ना, पूरा 10 ठो बूता है। ओह नो! ए बाबू, का होगे गा? का होगे? कैसे तू बैठे हस? ओह नो! का होगे बेटी? ये बहू के गोठ ल सुन के मोला कौवासी लागथे वो। भैया कहीं नहीं हो, वो बेचारी ह, अब जाना तो हस, काम बुता नहीं सकावत होही गा, ओकर कारण हरे। ले मैं करन ला। ओकर लिए का का सोचथों बेटी, बान असन मारथे ओकर बोली। नहीं लागे बाबू, जैसे मैं तोर बेटी हूँ, वैसे वहू तोर बेटी है गा। कहीं नहीं है। ले चल, त भात खाबे। नहीं खांव बेटी, भूख पर आ गई। का भात खाबे इसमें? जा, जा, तैं खा ले बेटी, जा, जा, तैं ले, खा ले मैं ओकर बेटी। हाथ बटान लगा, नहीं तन चिड़चिड़ा जाही। हाँ बेटी, जा। भौजी, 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 सुन ना वो, मनियारी वाला आए हे, वो पैसा देना, मैं काजल पाउडर ले रहते हूँ। भैया तो धराए होही वो, देना, ठीक है, ले रहते हूँ। हाँ, तो भैया तो कमा कमा के लाथे, मोला धरात खस खस ले पैसा मांगे आए हो। का हो? ओह नो! ये देख, हम अवइया बा। मनियारी वाला आए रिहिस करे ना, तो ओकरे करा रहिस रे, तो ले डारे रेला। वो रोजगार गारंटी के पैसा मिलिस ना, बाबू ल दे दे सब पैसा ला। अब बाकी बातचीत से करे ला ले डारे। का हो गया? का? बने करे हस। अउ बढ़िया जाके धरा पैसा तो डोकरा ला। ओह नो! डोकरा काबर कथस रे? मैं बाबू कथों त तहूँ बाबू के करना वो। नहीं कहन जा, हमर मन तय, हमला जैसने मन लागी तैसने कहिबो। कैसे टाइप के बहू टाइप के तैं हरकत नहीं करत हस, तो बहू वाले हरकत नहीं दिखे मोला। ओह नो! पूरा एकदम गुंडी टाइप के हरकत लगथे। गुंडी काबर नहीं लगा? अउ कोन से मार तुमन मोला बहू बना के रखे हो? मैं अपन घर में रानी जैसे रहत रहे हूँ, अउ यहाँ जब ले रहा नौकरानी बन के रह गे हूँ। अरे घर में तैं रानी बरोबर रहे होबे, यहाँ मोर बाप ह तोला लक्ष्मी बना के लाने हे। हाँ, रानी लक्ष्मी हस तैं ह। अउ तोर गोली के निशाना मोरे ऊपर हे, रानी लक्ष्मी बाई बन के मोरे ऊपर निशाना लगाए हस तैं ह। थोड़ा से अच्छा से रहो, बढ़िया अच्छा से रहबे ना, हमर घर ह थोड़ा से सुधर जाही। अच्छा से तो हवव, अउ कइसना रहव? ओह नो! केहे बस ले नहीं होय ना, दिमाग खराब करत हस, केहे बस ले नहीं होय। सुन ना, चल तो वहाँ महासमुंद ले। नहीं जाऊँ मैं। ओह नो! कहाँ जाबे? कहूँ नहीं जाऊँ मैं। तो घुमा ले, घूमे, पैसा हे मोर करा। हाँ, पैसा हे मोर करा। हाँ, तो जा, दे दे तोर बहनी अउ तोर बाबू ला, खंगे होही अउ कुछ होता। मोर घर में उही मन तो हे, मोर बहिनी अउ बाबूजी। उनके बर तेहा एकदम देख ना, मूड ला मत बिगाड़ भाई, मैं भयंकर खुश हूँ। सही में, आज एकदम खुश हूँ। तैं मोर मूड ला मत बिगाड़, तैं का जानबे? ओह नो! घर ले बाहिर रहिथस, कमाए ला जथस। घर में तो मैं रहिथों ना, का का होथे घर में, वो तो मोला सहे ला पड़थे। कुछ तो समझ। चल ना, चल, चल तो लेगहूँ तोला, तैं जिसने कबे तिसने तोला गुपचुप खवाहूँ, पानी पूरी खवाहूँ, समोसा खवाहूँ। ओह नो! मैं कहि देंव नहीं जाऊँ कहिके। हाँ। कैसे टाइप के औरत यार हे? कुछ समझ में नहीं करे। चल ना, मैं मनात हूँ तोला। तैं मोला पाक लेग कबे त मैं पाक लेग जाहूँ, उठा के लेग कबे त उठा के लेग जाहूँ। चल, जाबे। अभी किससे लागी तो चल, सुन ना। कहाँ जाबे? चल। बाबू, ये दे पानी मंगाए रहिस का? हाँ बेटी। बाबू, तोला एक ठो बात कहँव का गा? काय बात? कइसे तो भौजी हे ना, मोर संग अंटेरहा अंटेरहा गोठियाथे। ओह नो! का करे बेटी, बहू बना के लाने, ओला सहे लागही वो। कभू भी कहन कथँव ना, त कइसे टेरगा टेरगा गोठियाथे गा ओहा। ओह नो! मोला अच्छा नहीं लागे बाबू। सुनत हस? सब अच्छा हो जाही बेटी, वही सीखे टाइम बेटी, वही देख के तैं सीख कि वइसने मोला नइ करना हे। तैं ना जाबे उहाँ ना, सब ल एक समझ, एक लउठी में हाँकबे बेटी। फेर तैं लउठी के बात करेस गा? ओह नो! अरे, ओकर मतलब होथे बेटी, सब ल एक समान समझना हे। हाँ। अउ वो बता ना, वो हाँ एक ठन गुड्डू आही नहीं, नाती आही ना, सब बहुत समझदारी आही बेटी, हाँ। सब अच्छा हो जाही वो। ले बाबू, मैं खाना बनाहूँ। हाँ बेटी। का करबे, सब सुने ल पड़त हे। ओह नो! आज बेटी कहाथे, बेटा ह कहाथे। ओह नो! का होही, कइसे लागथे, हे भगवान, बहू ला अक्कल दे। या, बाबू, का करत हस? का करहूँ बेटा? नोनी कहाँ हे, नोनी कहाँ हे? वो आगी बारे हे गा। या, हाँ, का खात पियत? पानी पियत रहे। या, नोनी। ए, बोले तो भाभी कुछ लाने हे तोर बर। का लाने हस भौजी मोर बर? हाय, बहुत सुंदर हे भौजी, हाँ। अच्छा हे ना भैया? हाँ। ओमे कुछ कुछ हो गए। कइसे गा? एक कनी बर मैं बाहिर का गे हँव, तुम दुनों बाप बेटी मिल के बना, कहीं कुछ बना के खाथव। मैं रहितेंव अउ मोला बोलतेव त का मैं नहीं बना के देतेंव तुमन ला? काय बनात हन बहू, कइसे गोठियाथस तें वो अंजरी अंजरी? ओह नो! काय अंजरी अंजरी? सब दिखत हे मोला। दुनों बाप बेटी के ऊपर से। कइसे होही भगवान, ये बहू ल अक्कल दे भगवान, अक्कल दे। ए भौजी, तुमन बैग लाए मोर बर, त मोला लगिस ओ बैग म अउ कहीं लाए होबे करके। तोर भैया एक ठन जिनिस तो ले रहिस हे, ओह नो! ओला तोला देवा दिस। तें काबर अइसने अंटेरहा अंटेरहा गोठियाथस भौजी? मैं तो अंटेरहा गोठियाथंव, तुही मन तो बढ़िया गोठियाथव, मोला तो गोठियाएच बर नइ आय। ओह नो! अइसे मत कहे कर ना भौजी, तोला तो पता हे ना, मोर माँ नइ हे, मोर बर तिही तो माँ हरस ना, मैं ओकरे सेती तो हर बात मानथंव तोर। माँ मानतेव त अइसने नइ करतेव, जेन देखबे तेन मोला आके चिल्लात रथो। अइसने हे, टेढ़ा टेढ़ा काबर गोठियाथस भौजी? ओ दिन भी पइसा मांगेंव, तब तें मोला का बोलेस? हाँ, तोर भैया ला के थोड़ी धराहे करके। ओह नो! मैं भौजी हरस, तोला नइ मांगहूँ त कोई दूसरा ल मांगहूँ का? सही बात ला कहे हँव, ओ मोला लाके धरातिस त मैं तोला देतेंव। मोर कर थोड़ी ना पइसा पड़े, मैं अपन मइके ले थोड़ी ना लाके रखे हँव, जो तुमन ला मैं देत रहँव। होगे भौजी, बहुत होगे, बहुत सुनाथस तें अब हमन ला। का होगे बहू? का होगे वो? ओह नो! का हरस भरस कथस? का हरस भरस कहत हव? ओह नो! मतलब सबला मोर बात सुहावे नइ करे। का नइ सुहाई? 2 दिन के सगा ए, एसो नहीं पउर साल शादी होके चल दिही। ये जइसने पाथस तइसने कहत रथस। का कहत हँव मैं? हाँ। का नइ कहत हस? सब सुनत हँव बइठे बइठे मैं। रहन दे बाबू, कुछु मत कह। ओह नो! का नइ कहूँ बेटी, भरम फाट गे मोर अब। हमन बोझा हो गे हन ना, बोझा हो गे हन बहू। ओह नो! मोर बर काय बोझा हो तुमन? नहीं, बोझा हो गे हन। चल बेटी, नइ रहन, कोनो जगह जी खा लेबे बेटी। चल बाबू, जा। काबर हमन घर हो गे हन ना बेटी, दूनों झन सुख से रही, हमन निकले से। जा। का हो गे रे? काय? ओह नो! बड़बड़, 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 बड़बड़। पूरा वहाँ मोहल्ला भर सुनात हे। काय होथे तुमन ह? काय होथे? तोला नहीं पता का होथे, का नहीं होथे? काय होथे? जब देखबे तब झन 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 करत रहिथे। काय झन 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 करथे? मैं रथों त चुपचाप रथे। अउ अइसे इहाँ झगड़ा होत हो, ते पूरा मोहल्ला पता चलत हे। पता कइसे नहीं चलही? तोर आगू म कुछ कहे नहीं, जब ते चले जाते, तब मोला सुनात रहिथे। अरे, जब देखबे तब। अरे, ते घर के बहू हस त ओतका नहीं सहिबे का? बहू नो, ए मंगलसूत्र नहीं, गेरवा ए गेरवा। अउ ये मांग के सिंदूर के कीमत ला भी जानथस ते ना? अरे बाप रे, ये मंगलसूत्र ह गेरवा ए? हाँ। ते ये सिंदूर के कीमत मोला पूछथस? ते जानथस एकर कीमत ला? बात करत हस? सुन मोर बात ला, तिहीच रानी नहीं रहे तोर मइके में। महूँ अपन घर में ना राजा रहे हूँ, राजा। आड़ी काड़ी नहीं करों, फिर भी से मोर माँ बाप ह ना, मोर बर कोनो दान ले लान के जुगाड़ करे, मोर इच्छा के पूर्ति करे। तोर माँ अउ बाबूजी तोर इच्छा के पूर्ति करे। हाँ। आज तक तैं मोर बर का करे हस? बिहा के लाए हस, तब ले मोर बर कुछु ले हस? ढंग के लुगरा तक ला नहीं ले सकत हस। कतेक के मेरा के बोथियात हस। ए, सुन, बात करत हस। ये लुगरा मोर करा के, अउ ये पहिरे ते जम्मो चीज ह मोर करा के, अउ ये खाबे ये पेट में तहू मोर करा के, अउ ये खात हस तहू ह मोरे। मैं कमात हूँ तब खात हस। त एकर कतका कन कीमत होइस होही? एक दिन के रोजी जोड़ो, कम से कम 50,000 होइस हे तोर मांग के कीमत। अउ अतका मोर घर ला टोरत हस, वहू हरे तोर सिंदूर के कीमत। बात करत हस? ठीक हे, तोला समझ आथे त रहे रह। मोर घर के औकात ला जान डारे, मोर बहिनी अउ मोर बाप के, अउ मोर, मैं अतके कन कमा सकथों तोर सिंदूर के, सिर्फ तोर सिंदूर बर। नहीं तो मैं खुशी से रहितेंव, मोर बाप पोस डारतिस मोला। मैं सिर्फ तोर कारण काम करे जाथों। अउ ये सब पसंद नहीं हे तोला, त ते जा सकथस, या फिर मैं जात हूँ। रहे रह, चल। ये सब मोरे गलती हे, जैसा लागथे। मैं अपन मांग के सिंदूर अउ ये मंगलसूत्र के कीमत ला नहीं समझ पात। सबके सब मोला छोड़ के दे। अब मैं का करूं? अब मैं अपन मइके भी नहीं जा सकूं। दादा, चाकू। भैया! बाबू! भैया! भौजी कैसे करत? भैया! भैया! बाबू! का? नंगा, नंगा, चाकू लेके। नंगा, बाबू! नंगा, नंगा, नंगा। बाबू! नंगा, बाबू, नंगा, नंगा, बाबू! नंगा। एक बार मारे धरा साथ रे। तोला का जान पड़त हे? घर में टेंशन, टेंशन। देख, हाथ छुरी चाकू धरे बेटी, तोला का दुख होगे? मोला कुछु दुख नहीं होय बाबू। भौजी ह मारूं कहिके धर रहिस चाकू ला हाथ काटे बर, तो मैं तुमन ला बुलात रहेंव। बहू, तेह धरे हे ला? मैं अब का करूं बाबूजी? मोर से बहुत बड़ी गलती होगे बाबूजी, मोला माफ कर दो। मैं आप मन से बहुत गलत बर्ताव करत रहेंव, मोला माफ ते बहुत गलत करत रहे बहू। हैं? ये होवइया ला देख, जेकर अवइया आए ले हमर घर सुख शांति होने वाला हे। देखत हस मोर खुशहाली ला, बाजा लेथों, टरक लेथों अभी ले। अउ ओला तेह उड़ाना चाहत हस। बहुत गलती करत रहे बेटी। मोला माफ कर दो बाबूजी। नहीं बेटी, माफी कर देहन हमन, हमन पूरा माफी कर देन। रे सेवक राम, देखत हस बेटा, का करत रहिस बहू तेला? ठीक हे, ठीक हे। आप मन भी मोला माफ कर दो जी, मैं आपके संग भी बहुत गलत बर्ताव करे हों। मोला माफ कर दे नोनी, तोर संग बहुत गलत बर्ताव करे हों। कुछ नहीं हो भौजी, मैं माफ कर देंव तोला। अब से, अब दोनों ए, चलो, चल, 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 काम माफी नहीं मांगना है, चल, चल, चल। अरे चल, चल, चल। वो बहुत घमंडी औरत है, ओला कोई माफी नहीं मांगना है। अब समझे? तो सिंदूर के कीमत, ये अभी मोर बाप आय रहिस ना, तो मनाए बर, वहू हरे वो सिंदूर के कीमत। अउ मोर बहिनी आय रहिस ना, वहू हरे सिंदूर के कीमत। आज तक काकरो करा नहीं झुके, तोर करा झुक गे। सब माफ कर दी, लेकिन मैं माफ नहीं करूं। खड़ा हो। माफ कर दे। चल। अरे, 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 कहाँ जाहू संगवारी हो? ये तो रहिस हमर SRY channel के एक छोटे से कहानी, जेकर रचनाकार रहिस हे हमर चंद्रभान गुरु जी। और ये शूटिंग चलत हे पठारी मुड़ा सिर्री कमारडेरा में। तो आप मन ला अच्छा लागिस होही तो लाइक करहू, सब्सक्राइब करहू। अउ हाँ संगवारी हो, शेयर करे बर, कमेंट करे बर झन भूलहू। बटन ला क्लिक कर दू। जय छत्तीसगढ़।